छछनो तो जियरा हमार तोहरे करनवा हो ए बालम चिरई कवना कोतवा में लुकैलू हो ए बालम चिरई। हे भगवान, हमारा यही उम्र में ऐसा दिन देह के मिल गईल। कहा जाने कहाँ सुबेरे से गईल बा, अब वही ले आइल ना। हमारा बुझा था कि बगीचा उगीचा और चल गईल बा का। जब से ओकर मेहरारू मुहल बिया तब से जाड़ के गदहा लेखा सूखल जाता। गदहा चल ले सो जाड़ा में आ तो पीछे घूम के देखने से कि हरी हरी हरिये बा। अब फिर ओकरा बाद से देखने तो कहीं से आज हम का खैली फिर सूखल जाता रहे से देख के वही तरी हो सूखल जाते हुए। देखी गदहवा एजे सुतल बा। रकटू बबुआ रकटू रकटुआ अरे चिल्लात के बड़े चिल्लाई ना, बुझाता कि छाती के बाती तोड़ देबो। चल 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 घरे खाना खाए चल। एकरा बियाह के बारे में हम बहुत से बात चल रही आवत होइए लोग। हाँ तो हरदम देखो जाने कि कनकट मेटा होता व्यवस्था कर जाओ। हाँ जी वह न होता आवते होई लोग। देखी देखी आ गई लोग। अरे ई तरम भरोसावा गोड़ लगते काका खुश रह बैठा। बातचीत कहीं चलावला हेलो बता दे, ते ही बता दे। बात तो बनल है, बिया एगो लड़की खानदानियो खूब टॉप के है, अब बढ़िया घर में बिहा रहल है। बाकी 1 साल भइल आरदा ओकर मरी गई। बाकी ओह लड़की के सुंदरता ओह लड़की के आगे कुंवारो लड़की फेल गई। हमारा कुल खानदान में जुठियावल हाणी जी ई पूरा हमारा पसंद नहीं है। ठीक कहता रहा चाचा। तहिया का समझ रहा सरे हमार लड़का छैल छबीला आ हतना सुंदर हम विधवा लड़की से बियाह करो। छय छबीला हई देखो तारा हेकर ठटारी बुझाता कि खड़ा कराओ खातिर लगावे के पर भई पटरी। के हाजी के हमरा देवर के दुआ लड़की से बियाह करावो तटे। हमार देवर छेल छबीला एकरा के बुझता हो जा कुत्ता के पिला। हमरा देवर के ऐरा गरा से बियाह होखी। अरे ना हो इनका खातिर बरहम्बा के हम बहना दे के बुझा कि स्पेशल बनवावे के पड़ी। ना ना इनका खात खुदे गढ़ी हैं आ लेके धरती पे उतरी हैं आ तब ताहर छछलोल देवर उनका से बियाह करी। हमार लड़कावा कोनो भूरा के फेकल हो। एकरा खातिर तो हम 99 गो कन्या खोज देबे। 99 वो तो खोज देबो ठीक बा, बाकी एकरा भाग में जौन 100 नंबर पर बिया उ लिखल बिया। और जाना तोरा 100 नंबर कौन हो? कुंवार तो कोनो मिली है सोना, विधवे से करे के पड़ी। आ ना तो है मुचाई ठटारी बड़ा ही धरे के पड़ी। बाबूजी चाहे कुछ भी हो जाई बाकी देवर जी के शादी विधवा से ना होखी। देखा तरो नारी होके आ एगो नारी की कैसे बात काटतिया कि वो विधवा से ब्याह ना हुई का है। हम पूछतनी कि जब समाज में लड़का के औरत मरतरी तो उनका खातिर रउआ सबके कुंवार लड़की चाहिए। बिल्कुल ठीक कहता रे। जब दुआ लड़का के कुंवार लड़की चाहिए तो का विधवा लड़की के कुंवार लड़का पर कौन हक देखे? भैया चल वो बात हम काट देनी कि ओकरा कुंवार लड़का पर हक नहीं कर का दुआ लड़का से तो शादी कर सके। ठीक कहत रे भैया, इस समाज के सोच के बदले के बाद यहाँ का तो समझ गई, अब रहुओ समझी आ करी है लड़का के ब्याह के तैयारी। जान तरीका है ओकरो घर में सहनाई बाजी और रावा घर में भुजो किलकारी। आ तू हो नारी, ऐसे एगो नारी के विरोध ना करेली, ऐसे तू एगो नारी के विरोध मत कर। समाज के सोच के हमनी के बदलिया।